सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। अउ भाई डोमार, नवा साल मुबारक हो। अरे लेमार भाई, तहू ला बहुत बहुत मुबारक हो नवा साल। त डोमार भाई, नवा साल आ गे हे, कइसे लागत हे तोला? काला बताबे भाई लेमार, अब्बड़ जाड़ लागत हे यार, ठंडा के मारे हाथ गोड़ में कपकपासी धर ले हे। अरे भड्डू, मैं तोर शरीर के हाल चाल नहीं पूछत हों, नवा साल में तोला कतिक खुशी लागत हे पूछत हों। एको कनिक उत्साह हे के नहीं हे नवा साल के? काला उत्सुकता रही रे, काली घलोक ठेलहा रेहेन, आज घलोक ठेलहा बइठे हन, काली घलोक नी नहा रेहेन, आज घलोक नी नहा हन। साल भर बदलही, हम थोड़ी बदलबो रे। अरे हव भाई डोमार, भुला गे रहेंव यार, तेहा तो असाद के असादे रबे। त भाई, इतिहास गवाह हे, कोई भी नवा साल आथे ना, एक साल ले जादा नी टिक पाए। अइसने बदलू साल बर हम थोड़ी बदलबो रे। हव यार, तोरो बात थोड़किन सही लागत हे। अउ ते बता, तोला भारी उत्सुकता हे लागत हे नवा साल के। अरे नहीं भाई, मोरो वही हाल हे गा। साल बदल गे, फेर साला साली अउ घरवाली नी बदलिस। हव यार, पुराना साल अउ नवा साल में ना जादा फरक नहीं हे, बस 19-20 के फरक हे। हव भाई, बिल्कुल राइट। भाई सुन ना, मोर कलंडर ला खरीदबे का? अरे हव यार, कलंडर के जरूरत तो पड़बेच करही। कतिक में देबे तेला बता भाई। भाई, तेहा तो मोर संगवारी हरस, त तोला जादा रेट नी लगांव। मैं ले रहेंव तेकर आधा रेट दे देबे तेहा। अरे, बने हे यार, कतिक में ले रहे तेहा? मैं हा 2000। अरे दादा, वहाँ का हीरा मोती जड़े हे का रे तोर कलंडर में? वहाँ 2-2 हजार कथस। अरे नहीं रे, मोर कहे के मतलब, मैं हा सन 2019 में 50 रुपया में ले रहेंव कलंडर ला। चल तेहा ओकर 25 रुपया दे देबे भइस। बैकूफ, तोर एक साल पुराना कलंडर ला मैं घर में रख के अचार डालहूं का रे? हाँ, घर में सगा सोदा रही ते मन ला नाश्ता पानी दे के काम नी आही गा। धुर रे लफरहा, अभी रद्दी में बेचबे 2 रुपया गतर के घलोक नी होही तोर कलंडर हा। त भाई, नवा साल के उपलक्ष्य में कुछ पिए खाए के व्यवस्था कर ना यार। हव, तोर ददा ह कमा के मोर खिसा में रुपया पइसा भरथे ना रे, मैं पिए खाए के व्यवस्था करहूं। इहाँ अभी गरीबी में आटा गीला चलत हे, अब पिए खाए के व्यवस्था कर कथे। भाई, नवा साल में पीबे खाबे नहीं त सुक्खा सुक्खा मजा नहीं आही यार। ये बात हे, त एक काम करथन ना, ते खाए के व्यवस्था कर दे, मैं पिए के व्यवस्था कर दूहूं। अरे वाह, मस्त आइडिया हे यार ये तो। फेर मैं ब्रांडेड पीथों, ये लोकल फोकल मोला सूट नहीं करे। अरे हव रे भड्डू, तोला ब्रांडेड पियाहूं, फेर खाए के व्यवस्था तगड़ा होना चाहिए भाई। अरे हव मितान, ते ओकर चिंता फिकर मत कर, तोला खवाहूं, एकदम तगड़ा खवाहूं। अइसे का? ये तो बने के बात हे। ले त ते जाके खाए के व्यवस्था कर, मैं पिए के व्यवस्था करथों। हव, हव। अरे, आगेस का भाई, बइठ, बइठ। भारी तगड़ा व्यवस्था करेस तइसे लागत हे, वहाँ झोला म भर के लाने हस। हव भाई डोमार। लान, लान निकाल तोर खाए के व्यवस्था ला, आज तो फुल पार्टी करना हे। हव, हव, ए ले, कुरकुरे, चिप, चना अउ मुर्रा। बैकूफ, एकर रंग रंग के खजानी ल धर के ले आने हस। मोर कुकरी मछरी कहाँ हे? हाँ भाई, इही तो बेस्ट चखना हरे। पियत पियत कुरकुरे मुरकुरे ल खाबे त एक नंबर लागथे। धुर रे खपर चट्टू, पूरा मूड ला खराब कर देस। भाई, तोर पिए के व्यवस्था ला निकाल ना यार, गला एकदम सुखा गे हे। ए ले। हाँ, ए पानी के बाटल ला काबर धराथस बइहा? अरे, इही तो बेस्ट ब्रांड हरे रे। देख, मैं लोकल फोकल ला नी लाने हों, बिसलेरी के बाटल ला धर के लाने हों, एकदम ब्रांडेड। आय, आज तो आदा के पादा हो गे भाई। सीजी टून्स एचडी के तरफ से आप सबो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो।